साला दिन भर खा खा के मुरई खा खा के पदैत रह सबको दोगला बाप का बारे देखो आय का बारे देखो पेट बा खराब हो गइल पेट में बा गैस बन गइल खाए से मन बन जाके पढ़बे गैस रह पर होबे करी। ए छपरा वाली हाँ बोली अरे खाना ले आवा ले आवे थे जी। बाबूजी हमें पैसा चाहिए। ई मातारी के अचरा में से 5-5 रुपया चोरा के जे रोज रंडी पुतरिया में लुटावल कहाँ से आई इतना हो आई कहाँ से मोहनो के दहू ने खाएला आयल हथुन बाबू साहब दहू इन करो खाए के हाँ मोहनो के खा ले बउआ खा ले बाद में पैसा मांगी है। ए जी हम कल नैहर जाएब माई के तबीयत खराब हो गई बा। कल ही के दिन लखन नैहर जाए के बताओ ए छोटका जाके भैया साथे दलानी में सुत रहिए ठीक बा सुत रहिए बाबू हम तोरा जोरे नहीं सुत हे रे काहे ना सुत ओकरा साथ हम एकरा साथे ने सुत बाबा ई रात में मुंह से धो के सुतल और देह पर टंगड़ी फेंकल हम नहीं सुत बाबा एकरा दे काल तो नाई नानी कन जाई सुत रहा बाबू हाथ में सुत बाकी रहुअन लड़का सबके बीच में काठी बोलत रहे। सुन तारू आज काम बिगाड़ दी आज बिगाड़ी काम छोटा देख रहा है ये बुढ़ा बुढ़ी तो अपने चक्कर में लगे हैं पता नहीं हम लोगों का क्या होगा। वो पढ़ के तू खा ला। हाँ नेक खाएं जो नेक खाएं पढ़